सूरत पीर कामिल जी दिल में विहार। सुभान अल्लाह। यूं जिक्र गहरी तू यही रोक माय, करे सां दिल सां जबल के हलाए। मणी ज़रब इल्लल्लाह जी दिल के उजाड़, सूरत पीर कामिल जी दिल में विहार। खफीता की ॿियो ज़िक्र ॼाण तूं, कलब खां कुल्हे ताईं खणी आण तूं। ॼाण हूअ खपे जीअं कलब खे करार, सूरत पीर कामिल जी दिल में विहार। सुभान अल्लाह। पासन पास खे तूं हलाए, हणी जिभ तारूं सां तूं ॿई चप मिलाए। करे ज़िक्र तुंहिंजो जीअं वार वार, सूरत पीर कामिल जी दिल में विहार। चौथों जान सुल्तान सुल्तान समझ, जादे ताद ज़ाकिर तू सुल्तान सुबहान समझ। वनी ला मकां तां तू हुआ खे तहार, सूरत पीर कामिल जी दिल में विहार। अजो शीतलताई सोचे कर सही, लिकल लाल थई यार वच तूं लही। रहबर जी रसाई सां तालिब संभार, सूरत पीर कामिल जी दिल में विहार। नफ़ी कर सभोई तू इस बात ॼाण, पंजो पाण में यार जोया वठाण। परे परवर रुगो समझदार, सूरत पीर मुर्शिद जी दिल में विहार। सुभान अल्लाह। ज़िक्र फ़िक्र खानण खुदा फर्ज़ क्यो, तॾहिं फ़ज़्कुरूनी चितो रब चयो। अज़्कुरुकुम जो वाइदो वेही ना विसार, सूरत पीर कामिल जी दिल में विहार। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। बिस्मिल्लाह साईं जे हवाले। अल्लाह साईं असांखे इहा मोहबत नसीब फरमाए। आमीन। ज़िक्र फ़िक्र थो लज़त अता कई। आमीन। फ़िक्र में मुर्शिद जी में वेही रहंदा हा, फ़िक्र में वेही रहंदा हा, उहे मज़तूं मज़ा ऐं लज़तूं माणींदा हा। असां सां बि उहा ई महिरबानी गाबे वांगुरु हेॾी हेॾी भॼी था वञनि, वरी फिरी था चऊं मुंहिंजा साईं असांजे ख़्यालनि खे हिकु जात ते मुतवजह कर, इन नुक़्ते में त तुंहिंजी मोहबत मिले, तुंहिंजो इश्क मिले, तुंहिंजो आमीन। खां ज़हन जे ओपरनि ख़्यालनि खां असांजे कल्ब खे दिमाग़ खे पाक ऐं साफ़ आमीन। लना नूरना वग़फ़िर लना इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। सल्लल्लाहु तआला अला हबीबिही सय्यदना मुहम्मद। साईं जे हवाले सभिनी खे